ऐसा लगता है जैसे मैं किसी अनजान ग्रह की सतह पर उतर आया हूँ। यहाँ पहचान के लिए कोई चीज नहीं है और ये जगह खतरनाक है, इसीलिए लोग यहाँ भटक जाते हैं। डोली एती ये दे देख, आ गए। दादा, ट्रेन छूट जाही, अंदर आ। नइ आंव, अंदर ही का रइहां। अंदर आ कहेला। नइ आंव। मत मान ना मोर बात ला। मानस नहीं बात अबड़ नखरा देखाथस। ले वो मानत हंव दादा, आत हंव। एकन कहीं कहिथों तहन अबड़ गुस्साथस। घर बड़ा खा बढ़िया लगा थे। मैं नहीं खाया, मैं डोसा खाया था, लेकिन समझ नहीं आ तोला। तो नखरा जौहर हे रे। टूरी के नखरा ह जौहर हे रे। आवा गा, तीरा का गोड़ा फांस गया, आवा गा। सुबह उठकर क्या क्या किया? उठकर ब्रश किया, नहाया, ब्रेकफास्ट किया, बाद में तैयार हुआ और फिर तो हम लोग हैं अभी खरसिया के स्टेशन में। हाँ। त अब ट्रेन आने वाला हे संगवारी, उही सरसरात ही अउ गरगरात हमन S2 में बैठ जाबो। हाँ। अउ S2 में का करबो? अबे संगवारी हो, वहाँ पुरी में नहा के नहाई, एक महीना हो गया नहाए नहीं है। सही हाँ, बात। यही ले बताना नहीं रहिस गा तोला। अब फेर मोर तीर में कोई नहीं आए। ले बम्बैया, ले छी, बम्बैया। महका देता तो। बम्बैया वाला आगे, बम्बैया वाला। ए, भैया दे बम्बैया। बम्बैया वाला आगे देखा था। दे ना गा, ये तो गा तो चोचला पसंद नहीं मोला गा। उधारी में चला रे पप्पू है। लोग बैठो, चला भाई उधार, नया थाना था। हे, तैं कइसे लुटे लुटे करत हस, कति पारा के? मोर पारा के तुमन आत हो। ये देख, ये मना बहुत अच्छी से पारा, काका जी ना। तुलसी हे, बम्बैया हे। तो चला बने रहा, बहुत मजा आही। का आगे डोली, का आगे? ट्रेन आगे, ये दे हमन के। ट्रेन में जाबो। चल ना। संगवारी हो, हमन रायगढ़ पहुंच गए हवन। अरे चला भैया बैठे हे सीट में, दिखात तुमन ला। आलू गुंडा वाला हे? नहीं हे, वो पिछुआ गे हवय। मैं जो आता जानते आलू गुंडा लेके आते हैं हम। तब कहे रायगढ़ मिली क्या, रायगढ़ मिली क्या रे? हाँ गा, मैं खरसिया खड़े होटल में लहा कहत रहेन। लेकिन का करबे, अब इहाँ रायगढ़ में तोला नाम लेता रहन, तब का करबे, हटा बात ला। हाँ? अमरीश पुरी ले आबे। अमरीश पुरी? ए, ठीक है। तो कैसे लगा था थोड़ा बहुत? अच्छा लगा थे रायगढ़ में अभी। हाँ। सीट में बैठ गए ना, अपन अपन डोली भी बगल में, सब सीट हमरे चढ़े थी। हाँ। ए, छोला संगवारी हो। पानी नहीं है, पानी, पानी ले लेता हाथ। किसी शायर ने बड़ा खूब कहा बाजी कि सैर कर दुनिया की गाफिल, हाँ, सैर कर दुनिया की गाफिल, जिंदगानी फिर कहाँ, जिंदगानी अगर रह भी गई तो ये नौजवानी फिर कहाँ। हमन IB म हन, ऐसे, ए, उड़ीसा, उड़ीसा ना, उड़िया भाषा में लिखा है। और उड़िया से, मतलब, उड़िया, उड़ीसा से कौन कौन देखा था, कमेंट में बताहा। हाँ। डोली। अंदर आ कहा था, ट्रेन छूट जाही, समझ नहीं आ तोला? नहीं आऊँ, नहीं आऊँ, जा। आ कहेला? नहीं आऊँ। समझ नहीं आ तोला? ना, हाँ। देख सका है ना संगवारी हो, देखा। यात्रीगण कृपया ध्यान देंगे, हम एक नए सफर की ओर जा रहे हैं। Welcome to Raipur. रखे नहीं हुआ सुबह। बहुत मजा आ रहा है मेरे को, उधर ले जाओ। अब देख सकत हव, हमर जांजगीर के डॉन भी हे हमर साथ मा। ଆମେ ତୁମେ କେ ଭାନବାସୀ। अब यहाँ ले, ए जगह ले आगे ट्रेन नहीं जाए, ए उतरा तुमन। लाखों हजारों मकान। अउ आप मन देख सकत हा संगवारी हो, उड़ीसा म नरियर पेड़ बहुत हे। देखत हा, जेती जहा तेती नरियर पेड़ दिखत हवय। अउ ट्रेन बहुत स्पीड म हे, वीडियो ल स्पीड नहीं करे मैं। देखा नरियर के पेड़ ला। यहाँ राग है, यहाँ पाग है, यहाँ दिल में बस प्यार। त संगवारी हो, हमन पुरी पहुँचने वाला हन थोकन देर म। अउ 2 साल पहिली हमन फिर आए रहेन। मैं, राजेश भैया, पूरा फैमिली करके आए रहेन 2 साल पहिली पुरी घूमे। अउ फिर आए हन 2024 म। त 2024 के लास्ट म आए हन। हाँ, 2024 के लास्ट म आए हन। नया साल बा आए हन। हाँ। अउ आप मन ला पिछले ब्लॉग ला देखना है हमर पुरी वाला, तो डिस्क्रिप्शन। डिस्क्रिप्शन में लिंक है, जा टच करा अउ देखा। हाँ। अउ आगे है ना संगवारी पुरी, देख सका सब उतरत, लेकिन उतरे के बहुत नीचे है। एकरा हमर हीरोइन है, अब देख सकत हा आप मन कैसे स्टेशन यहाँ को का है तो नहीं है, लेकिन बाकी प्लेटफॉर्म कौन सा म उतरे पता चलत नहीं है। देखा तो होला घुमाला। कतका प्लेटफॉर्म है डोली, बता दो कतका का से थी? कति देखा था सब? एती, एती है ना? मोर कैमरा एती है रे। 9 तक है, 9 तक। 9, 10 ले ज्यादा 6। पूरा एती प्लेटफॉर्म एती है, देख सकत हैं। तोर गाड़ी बइला अब्बड़ हदीद हदीद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना, कहा दे हदीद हदीद दादा। कौन है ये आदमी? इसे ना पैसों की परवाह है, ना पावर का खौफ। जरूर इसे कोई गहरी चोट लगी है। अरे दीवानो, मुझे त संगवारी हो, हमन होटल में रुक गेन का देवा सब। अउ अभी हमन नाश्ता करे जाबो, अभी फ्रेश हो गए हैं हमन, अभी नाश्ता करे जाबो, नाश्ता। हाँ, हाँ। अउ यहाँ के नाश्ता में दम नहीं रहा है। हाँ। अउ का कहथे, मैं ह नहाए का दिखात हूँ, लेकिन नहीं नहाए, पाउडर के मैं मस्त चिपका रही हूँ। हाँ, तो चला अभी जाबो का देवा, नाश्ता वास्ता करे। हाँ। तेकर जाबो नहाए, बने रहा वीडियो में पूरा नहाए। बरा आगे, बरा आगे, बरा। मिर्चा चटनी नहीं है? मिर्च चटनी है कि नहीं है? तो ठीक है दादा, लोग मिर्च चटनी ले आओ। तू क्या खाएगी, डोसा? हाँ, मैं डोसा खाऊंगी। डोसा खाएगी और डोसा दे दूंगा। महूँ ओड़िया गोठिया। हाँ, महूँ ओड़िया गोठिया, हाँ, सुनबे, वही रिपीट करबे, वही अंगला। हाँ, ओड़िया गोठिया, दादा। कैसे मानता, क्या खाबेगा? मैं कुछ नहीं यार भाई रे, मैं खाना अच्छा है। जहाँ मुंह अच्छा होटल खोजे, वही होटल मिलिस हमन ला। अभी ओपनिंग भी नहीं हो, देख सकत हा, अभी कुर्सी मारे मारे है। त संगवारी हो, देख सकत हा, पुरी में हमन आगे, हमन नंदिया है, सब नहाए बर ओती चल दे हे, देख सकत हे दे, दे। कुछ कुछ मिलते जाथे, यदि आप मन अगर देख सकत हे दे, हे दे। यहाँ महंगा भी है खाना भी, उतना महंगा नहीं है। अभी देखो ना, लोग दिख रहे हैं, देखो तो। अउ ये सुंदर नजारा देखत हा आप मन दे। अउ डोली हा एती ओती किंदरत हे। मजा आथे। अरे सब नहाही, हमन बस मैं नहाओ। काबर के पानी जो हवा ना, नमक पानी है, पूरा ना चरचरात शरीर है। ते मन नहाही अभी। त कैसे लगे नहा के आया था? नहा के आए त मजा आइस, लेकिन ना पूरा एकदम से गाल गाल चड़चड़ात हे एकदम से, और ठंडी लगत हे। रेड कार्ड घलो निकलत हे। कहाँ सफाई करवात हे संगवारी हो, देखा दे, दे। नहाए के छोड़ हे दे, एहा कान सफाई करवात हे। कान साफ करवात हा। त संगवारी हो, डोली नहात नहात ना थक गे, नहीं डोली? थक गए, जाड़ हो लागा संगवारी हो, अथी, ये दे तात बेंदरा के सूटा ले हे पहिने हा, हाँ, तो बढ़िया लागिस हा। तो मैं नहीं जा सकन नहाए बता। आदमी नहाओ कहा थे। ये जगन्नाथपुरी के होटल। त संगवारी हो, देखा जगन्नाथ मंदिर, देखा जगन्नाथ मंदिर, देखा संगवारी हो, ए दे देखा। अउ हम सब अभी अंदर जाबो, अउ एकरा भीमा देख रेख करही, भीमा रहिहां कहाथे एकरा। अब मैं रहिहां भैया, हमन दर्शन करके आती। आ मोबाइल ला अंदर लेगन नहीं दे, त मोबाइल यहीं पास रही, पकड़ही यहाँ, त बने रहा, दिखाए दे। जरा अंदर चली। तो संगवारी, हमन में रुकेन त वो देख सकत हा जगह स्टेडियम है। का हो गे रे? पूरा तोतला जात हे संगवारी। अब हमन तो चाय वाय पिए ना पिए दे। जे जगह रुके हन, तिहा के लोकेशन ला आप मन ला बतात हन। पीछे देखा, बहुत बड़े स्टेडियम है और लोकेशन ला देख सकत हो, बहुत सुंदर। अगर कबूतर उड़ी उड़ी के रहत हे। कौन का बोलिस रे? कौन है? मरा। कोन का कहाथे? कोन है? सुन, एक मिनट रुक भाई, फोन है। चुप ना रे कचर्रा। अरे खात पियत हन हमन रे चाय वाय। बहुत अच्छा। त संगवारी हो, अगर हमन तो बीच में हन, अब भैया कुर्सी लगा के बैठे हे। ए दे। थक गए हैं, रेंगा देंगा, गोड़ पिरात हे। हाँ। क्या भैया? कितना टाइम का? 1 घंटा 30। ठीक है, ठीक है। संगवारी हो, भैया हे दे ऊँट में चघाथे। ऊँट में चघाथे मैं, हम तीनों भाई। वीडियो बनाओ भैया। हाँ। आप पूरा वीडियो बनाओ, मेरा का बनाओ। हाँ, भैया, भैया के पास मेरा, ओए भैया, ओके। त संगवारी हो, सरकार हा। हाँ। कुर्सी में बहुत बैठे सरकार हा। हाँ। हमार सरकार आज ऊँट में बैठ गए। हाँ। देखा, अभी मेरा पास सिंहासन ला चलाही हो सरकार हा। हाँ। त संगवारी हो, हमन जात हन वोट मांगे हमर सरकार करा। लौंडा रुक बोलो। ऊँट में चघे, ऊँट में। अपन ऊँट में चघे, ऊँट में। डोली। मजा आत एकदम। भारी मजा। के मेहंदी। ये देख मेरी जान, इसी चीज के तो पैसे हैं, बाकी तो हम भी आपके जैसे हैं। भूल तो नहीं गए हमें? त संगवारी हो, आज हमन ना, आज सफर के चौथा दिन हे, अउ आज हमन जात हन चिल्का झील अंगत। भैया मशीन चालू करही, ओदे हावय तेहा, अउ पर्सनल बुक करेन हमन एती एदे। अउ चल बताबो आप मन ला, टापू बताबो आप मन ला, अउ लाल केकड़ा बताए हे, हमन 3000 के ला पर्सनल बुक करेन, 3000 में एला। ठीक है, तो चला बने रहा। अच्छा, चालू कर दे भैया। ये रेड वाला क्रैब आपको दिखाने के लिए। अच्छा, देखिए लाल केकड़ा। कहाँ से आप लोग? छत्तीसगढ़ से हैं हम लोग। रायपुर में बिलासपुर? हाँ, नहीं, नहीं, रायपुर बिलासपुर साइड से हैं। सक्ती जिला, सक्ती जिला मा। त संगवारी, हम बोटिंग म ना ओती ले आए हवन। ए जगह कछु कछु मिलथे करा। अउ आगे में बहुत बड़े बड़े लहरा है, आगे में बहुत बड़े बड़े लहरा देख सकते हैं। 10 का दो, 10 का दो, 10। काय, काय? ये कुछ नहीं मिला थे। हाँ। 500 रुपये खाना है। 500 पंजी है। हाँ। रेट है 20 का, तब लूट पड़ा थे। लूट, सही का? हाँ। ले चिल्लाता। 20 के, 20 के, 20 के, 20 के, 20 के, 20 के। त संगवारी हो, आप मन ए पेड़ ला देखा, दिखत ना आप मन ला? ए सब पेड़ ला मोर बबा जगाए रिहिस हवय। हाँ, तोर बबा जगाए, मोर बबा जगाए हे। मोर बबा जगाए हे। मोर बबा जगाए हे। त संगवारी देख सकत हे, लहरा ला दे, पूरा मतलब, ए, बहुत दूर आए हे ती हमन चघ के। ए दे, अउ का खात हस? मैं मैगी खात हूँ अउ बरसात होत हे दे मस्त, थोड़ थोड़ पानी गिरत हे अउ समुद्र तीर में मैगी खाए के बाते कुछ अलग हे। हाँ, पानी भी गिरत हे अउ डोली मैगी खाए के मजा लेत हे। ले लेता हूँ, चिप ले। दिल के भितरी म राखे हँव तोला, मोर धड़कन। मजा आ गया मैगी। हाँ, अउ कौन वहाँ जाता है, 40 रुपया लगाए दू ठे मैगी के, 55 रुपया मैगी, 40 रुपया ले हे। कोई बात नहीं, काबर बहुत दूर ले ठेला लगाए भैया मन, बहुत दूर में हे, ओती ले चल के आबे। त ए दे अब हमन घूम डारेन, अब जाबो हमन कदेवा। अउ इसने इसने कुछु कुछु जानवर मन रथे कहत रहिसे। रुक रुक, एती ले आवाज आथे, कछु एती के आवाज आथे, एती ले। ए दे, ए अपनेच आदमी। एती का करत रहे? मुतू करत रहे। ये अंगात। ना होती कछु खोखल थी त कैसे करथे? खोखल थी ता। ओ देख, कैसे नरियात देख। भाग। मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक इंसान कमाल का है। हम साथ में दुनिया के कोने कोने में जाते हैं और मेरी नजरों में तो वही इस शो के असली हीरो हैं। हर माहौल में काम करते हैं और हमेशा मेरा साथ देते हैं। कमाल के लोग हैं। पानी गिरत हे। पानी गिरत हे फुल। रेन गाना निकलत हे। ठंडी ठंडी ये हवाएं हमको। किसी जंगल के बारे में बता रहे थे ना साहब? खुदा की कसम, जंगल में आग लगने वाली है।